हाय हेलो भाई लोग। सब बड़ भाई छोट लोगन के गोड़ छू के गोड़ लागत नहीं सब भाई लोगन के। कैसे बड़ा लो भाई लोग। देख लो भाई लोग, जे अनपढ़ आदमी होला तो ये काम मिलेला। देख लो देखत लो देख लो ये है बम्बई। अभी आदमी सब चढ़ता। देख लो सब हमन के सेटरिंग के काम करे नहीं जा। देख लो यह बम्बई कितना मेहनत से आदमी पैसा कमाला। आई पैसा कमा के आदमी घरे भेजेला, फिर भी अपन वाइफ होके चाहे केहू के वाइफ होके इज्जत ना मिलेला। खाली एगो महतारी दर्द समझे ले कि हमार बेटवा कितना मेहनत से पैसा कमा के भेजता। मेहरारू के सिर्फ पैसा चाही, कपड़ा चाही। यही से कहल जाला भाई लोग कि अपने बेटा बेटिन के आधा रोटी कम खा लोग, लेकिन बहुत टाइम से पढ़ावा लो भाई लोग। देख लो कितना मेहनत से आदमी पैसा कमाला भाई लोग। देख लो और लौका दिखाई देता ट्रेन के गुफा, पहाड़ में गुफा। देखो पतली सी बिल्डिंग बा, वो गुफा ट्रेन आवे ले वही रहा है। ठीक है भाई लोग, तो यही से कहल जाला। बाकी कोनो चीज़ के, हर चीज़ के देखा नहीं आजकल आदमी कोनो चीज़ में जाता कहीं भी तो आदमी मार कैले में आगे रहता, लड़ाई कैले में आगे रहता, चाहे अपन घर होके चाहे बाहरी होके। कहल जाला कि समझदार आदमी के इशारा काफ़ी होला। ठीक बा भाई लोग, समझदार आदमी के इशारा काफ़ी होला। देखा लगो ट्रेन आवत है गुफा से। यही से कहल जाला भाई लोग कि ऐसा काम करो लो कि केहू नीचा ना देखावे। कहीं भी रह लो, सिर्फ अपने घर परिवार के पसंद कर लो। हर चीज़ बहुत चीज़ देखा नहीं कि आदमी केहू सास के लेके भाग जाता है तो केहू फुआ के लेके भाग जाता है। भाई लोग हर चीज़ एक ही चीज़ बा। जौन चीज़ अपने वाइफ में बांटे वह चीज़ दूसरे में भी बांटे। लेकिन ऐसा मेहनत कर लो, हर चीज़ वह चीज़ कपड़ा पहनी बोलो तो वे तो हर बीवी हेमा मालिनी लागी, ऐश्वर्या राय लागी। बाकी हमसे रिक्वेस्ट बा एक चीज़, अपने घर परिवार के बेटी बेटन के चाहे भाईन के खूब मेहनत से पढ़ावा लो भाई लोग। बाबा साहब कहले रहना कि शिक्षा हो शेरनी का दूध है, जो जितना पीता है उतना दहाड़ता है। बाकी आप लोगन के नमस्कार बा भाई लोग, सपोर्ट करा लो भाई लोग।